शर्त के मुताबिक अजीत सिंह अपने पिता के यार सेठ से 20,000 रुपए का कर्ज लेता है उधारा, और उस कर्ज में ये शर्त थी कि अजीत, 20,000 रुपए दूंगा और जब तक 20,000 रुपए और 20,000 रुपए का जितना बनेगा ब्याज, मूल ब्याज जब तक वापस नहीं करेगा, राजबाला से शादी तो कर सकता है, लेकिन बहन और भाई की तरह तुझे रहना पड़ेगा। सज्जनों, इतनी कड़ी शर्त लगाने के बावजूद भी उसने दृढ़ निश्चय किया कि जब तक आपका मूल ब्याज अदा नहीं करूंगा, तब तक शादी तो कर लूंगा, फेरों का गुनहगार रहूंगा, लेकिन हाथ नहीं लगाऊंगा। सज्जनों, लेके 20,000 रुपए राजबाला से शादी कर ली और घर आ गया। एक दिन तो वैसे गुजर गया, दूसरा दिन जब शाम को थोड़ा सा दिन झुक्या, राजबाला सोलह श्रृंगार करे झोपड़ी में बैठी कि कब मेरे साजना आवें और कब उस जिंदगी की शुरुआत करें जिसकी मुझे बरसों से इच्छा है। सज्जनों, अजीत सिंह बाहर से घूम के आए और एक पैर जब झोपड़ी में रखा और चंदा वर्गी शान जब राजबाला की घूंघट से देखी, तो एक मन तो करे कि दूसरा पैर भी झोपड़ी में रख दे और सेठ के वचन याद आ जा, तो जी करता कि वो भीतर वाला पैर भी बाहर निकाल ले। इधर से राजबाला इशारा करती है बैठी बैठी। अजीत सिंह क्या कहता है, राजबाला क्या कहती है, बाकी हवाला रागणी में, आइए सुनते हैं। राजबाला। कहिए पिया जी। कभी मुस्कुराती है, कभी घूंघट में से चांद सा मुखड़ा दिखाती है, और जब घने गौर से देखता हूं तो कभी तेरे चेहरे पे उदासी छा जाती है। उदासी तो नू छा जावे है। म्हारी शादी ने कितने दिन हो गए? 3 दिन हो गए। 3 दिन हो गए? हाँ। और 3 दिन हो गए, इब तक तो घूंघट भी नहीं उठ लिया। घूंघट, आज चिंता ना कर, आज घणे राघव बैठे हैं, घूंघट ठाएंगे। नहीं नहीं, राघव तो कोई मतलब नहीं है, मेरी शादी तो तुमसे हुई है ना। फिर? फिर घूंघट भी तुम उठाओगे। मन्ने ठाना पड़ेगा? हाँ। फिर मुंह दिखाई भी देना पड़ेगा? मुंह दिखाई भी देना पड़ेगा। ताऊ देसी पे तो ले ले। ताऊ देसी भी दे देगा टाइम पे, पर पहला तो तुम्हारा काम है ना। ना, मैंने तो ब्याह ही जैसे तैसे करया है, तेरा ब्याह ही कर्जा लेके करया है। मैं मुंह दिखाई के दूंगा, और ज्यादा शौक है तो हमारे सरपंच साहब हैं, इनते ले ले। न्यू कहे कि मैंने शादी कर्जा लेकर करी है, जो तने कर्जा लिया है। सुरेंद्र सिंह चौहान 1100 रुपए, अशोक कुमार चौहान 1100 रुपए, गांव अलियर गुड़गांव। अरे गुड़गांव की तो बात ही न्यारी है भाई, एक बार जोरदार ताली हो जाए। ये गांव अलियर गुड़गांव, सुरेंद्र चौहान 1100 रुपए, अशोक कुमार चौहान 1100 रुपए। ये ले मुंह दिखाई, अब खोल दे मुंह। ना ना ना, मुंह नहीं खुलेगा। इब तुम न्यू कह रहे थे कि मैंने पैसे लेकर शादी करी है। अब तो खोल दे। तो पहले बात सुना करो, पैसे लेकर शादी करी है तो ये जो कर्जा कितने दिन में पटेगा? बेरा ना, कद तक पटेगा, बेरा कोनी। मतलब कि 2 साल, 4 साल, 5 साल, 10 साल? नहीं, वो तो कमाने के ऊपर है, नौकरी के ऊपर है। मोटी सी मिल जा तो 2-4 महीना में ही तार दूं। अच्छा। और जो छोटी सी मिल जा तो 1-2 साल भी लग सके, क्योंकि 20,000 है और इनका ब्याज है। हाँ, मान ले भाई, इसने 4-5 साल लाग गए, मेरे ख्याल कम तै कम भी यो हो लिया होगा 30 एक साल का तै। हाँ। और थोड़े दिन और लागे तो सरक लेगा तू तो इतने। तो नू बता, मैं कड़े जाऊंगी फिर? तन्ने गुड़गांव अलियर गांव में छोड़ के आऊंगा। अच्छा, मन्ने ना जाना, मेरी बात सुन ले। बड्डी बड्डी कोठी मिलेंगे, बड्डे बड्डे आदमी मिलेंगे, खूब ऐश आराम करिए। ऐश आराम तो तू भी करवा सके, लेकिन मेरी बात मान लेगा जब। मैं झोंपड़ी में कहाँ ते ऐश आराम करवाऊं, चौमासे में टपके हो। सुन ले मेरी बात। हाँ। सुन ले मेरी बात। सुना। हो आजा आजा बलम हजारी। तेरी बाट देखे प्यारी। और डट जा, डट जा प्राणा प्यारी, तेरी मेटूंगा बीमारी। हाँ। डटा ही तो ना जाओ ठंडा ठंडा मौसम में। ना, डट जा। हो आजा, आजा बलम हजारी, तेरी बाट देखे प्यारी, आजा। आजा बलम हजारी, तेरी बाट देखे प्यारी। मेरा ये, ओए, जोबन से अनमोल। दिखा दे, ओए, दिखा दे, ओए, दिखा दे। एक बे घूंघट खोल दिखा दे, एक बे घूंघट खोल। आजा बलम हजारी, तेरी बाट देखे प्यारी। आजा, आजा बलम हजारी, तेरी बाट देखे प्यारी। मेरा ये जोबन है अनमोल। दिखा दे, दिखा दे, दिखा दे। एक बे घूंघट खोल दिखा दे, एक बे घूंघट खोल। जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली। और 100 रुपए कुलदीप सिंह चौहान रतन थल, मुंह दिखाई दे रहे हैं, 100 रुपए ले। 100 रुपए में काम ना चले। हाँ, यहाँ आवे तो ठीक है, ना तो घर दिखा गई। और ये ले मुंह दिखाई, तू अपने कर्जा ना उतार। मैं नहीं, ये तू मेरे को कर्जा तुमने पाड़ना है। ना, काम आएंगे, धर ले। अच्छा। ये गिरवर सिंह राजपूत 100 रुपए, 500 पहले, 100 रुपए और राजेंद्र सिंह डीलर साहब, बहुत बहुत धन्यवाद। क्या करें? पहली बार सासरे आई, ओहो। क्यों साजन तने निगाह चुराई? क्यों साजन तने निगाह चुराई? और थोड़ी देर, ओ, थोड़ी देर ठहर जा प्यारी, कर दूं तेरी गरम रजाई। कर दूं तेरी गरम। थोड़ी देर ठहर जा प्यारी, कर दूं तेरी गरम रजाई। पिया तेरा मन क्यों डामाडोल? दिखा दे, दिखा दे, दिखा दे। एक बे घूंघट खोल दिखा दे, एक बे घूंघट खोल। ओ जोरदार ताली, जोरदार ताली। और ये मेरे नहीं है, तेरे मुंह दिखाई। मन्ने कौन दे? ये ताऊ जी दे रहे हैं देसी। हाँ। ताऊ देसी। ताऊ देसी। हाँ, नाम भी देसी और काम भी देसी। हाँ, 100 रुपए से ताऊ देसी मुंह दिखाई घाले हैं। ताऊ जी का बार बार धन्यवाद। आशीर्वाद और ले ले ताऊ ते। हाँ, यो मेरा सुसरा लागे है ना। आशीर्वाद ले ले, बुजुर्गों का आशीर्वाद लेना चाहिए। ना जाने ताऊ का आशीर्वाद मिल जा तो एक जी लगाण खातर भी मिल जाए एक साल में। ताऊ का आशीर्वाद तो जब काम करेगा ना, जब तू किमे काम करेगा। मन्ने करना पड़ेगा कुछ। हाँ। बताओ। याड़े तो इतना आंगा दिखा रहा। हाँ। ऐसे कैसे बैठी तू? जब मैं तेरे से कहती, कैसे रोज, जब कुछ ना करे। नहीं, मैंने अब क्या कर दिया, बता? और देखिए, कैसे धिंगताना सा करे ना। हाँ, देख। इतना ही इतना है बस, आगे की मत ना सोचिए। सुन ले मेरी बात। जिसे ढूंढता था शाम सवेरे, वो तो सामने खड़ी है मेरे, वो तो सामने खड़ी है मेरे। और बता। और सुनी। हाँ। कि वापस नहीं आता कभी तीर चल जाने के बाद। हाँ। कि वापस नहीं आता कभी तीर चल जाने के बाद। हाँ। और कौन बूझेगा तेरा ये हुस्न ढल जाने के बाद? झाल कुछ डाटो जोबन की। हाँ। कि तराजू में मत ना तोलो प्यार की दौलत को बाला। अच्छा। कि तराजू में मत ना तोलो प्यार की दौलत को बाला। झाल कुछ डाटो जोबन की, मुझे कुछ मोहलत दो बाला। मोहलत चाहिए? कि खुदा जब हुस्न देता है। हाँ। कि खुदा जब हुस्न देता है तो नजाकत आ ही जाती है। और बाला, कदम गिन गिन के रखती है, कमर बल खाई जाती है। कि हमारी तारीफ क्या पूछते हो? हाँ। मेरी बात सुन। सुना। कि हम अपनी अदाओं से ये जहान हिला देते हैं। हाँ। कि हम अपनी अदाओं से ये जहान हिला देते हैं। हिलाओ। जहाँ चाहे हुस्न की तलवार चला देते हैं। हाँ। अरे हमारी तारीफ क्या पूछते हो? हम तो ऐसे ऐसे बुड्ढों पर भी जवानी का रंग चढ़ा देते हैं। कैसे कैसे बुड्ढे? वो रहा ना, सुने, हेलो। हाँ। ये तन्ने बुड्ढा दिखे? हाँ, तो कौन सा ये जवान है? हैं? तो कौन सा जवान है? नी, थ्री फेस के ट्रांसफार्म ते तो न्यू कह रही है बुड्ढा है। नहीं, नहीं, नहीं। कि बेशक से फूल पर भमरे मचलते देखे हैं हमने। ओहो। कि बेशक से फूल पर भमरे मचलते देखे हैं हमने। जोबन और जवानी को देखकर भी रांडे भी उछलते देखे हैं हमने। ये नूर ढल जाएगा, ये नूर ढल जाएगा। बुलाती रहना ऐसे यारों को, माल बेकार कह करके खिसकते देखे हैं हमने। कि मुझे नादमान, ए मेरी बात सुन ले। हाँ। तू घणा उसका ना ध्यान मत दे। हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे, और ताऊ देसी जैसे, और इसके जैसे अपने पीछे पीछे रखती हूँ। यानी ले। यानी म्हारे जैसे अपने पीछे पीछे रखती है। हाँ। कितने बांध रखे हैं पीछे? देख, एक तो खड़ा ही बैठ गया। नहीं, नहीं दिखाइए। ताऊ खड़ा हो। ए, हेलो। ले हो रहा मेरे पीछे। सुन। हाँ। कि बोलना आता है तो बोल के दिखा। अच्छा। कि बोलना आता है तो बोल के दिखा। हाय हाय। आगे हो या पीछे हो, हमारे जैसे अगर घणे ही बांध रखे हैं तो एक आध खोल के दिखा। एक तो सैंपल तेरे पीछे खड़ा था यो। हाँ? यो सैंपल पीछे खड़ा है। खड़े का मतलब ना, तू दिखा कहाँ बांध रखे। तन्ने सपेरा गैल भेज दूं? हाँ? सपेरा गैल। सपेरा गैल भेज दे, तेरी जिसी नागण ने बहुत नचाऊंगा। और क्या उनकी गैल बजाता रहे, इन्नू ही पी, पी, पी। बल्ले, बल्ले। ओ सपेरे। तू मेरी दुश्मन, मैं हूँ सपेरा। दुश्मन मैं तेरा, तू नागन मैं सपेरा, तू नागन मैं सपेरा। और सुन। सुना। जब से तेरी मेरी शादी हुई है ना, शादी हुई। घूंघट उठाण की तो बात बहुत दूर की है। हाँ। तू मेरे पास तक नहीं आता। नहीं, नहीं आऊं तो जब समय ही खराब है तो बता करूं क्या मैं? तू नू करे। कैसे करूं? या तो तू मेरे ते तलाक ही दे दे। हाँ? तलाक दे दे। तलाक कैसे दे दूंगा अभी? ले देख, ये सारे तैयार बैठे हैं। तेरी कसम, तलाक देने की देरी नहीं है, इतने ग्राहक तैयार हैं। फिर तो ठीक है, सुन ले मेरी बात। सुना। पास मेरे तू आता कोन्या, हंस के नै बतलाता कोन्या। दूर तेरे ते प्राणों प्यारी, मैं भी रहना चाहता कोन्या। पास मेरे तू आता कोन्या, हंस के नै बतलाता कोन्या। दूर तेरे ते प्राणों प्यारी, मैं भी रहना चाहता कोन्या। पिया मन्नै, आहा। पिया मन्नै, ओए। पिया मन्नै ले बाहों में तोड़। दिखा दे, क्या? दिखा दे, क्या? दिखा दे। एक बे घूंघट खोल दिखा दे, एक बे घूंघट खोल। यो, यो। सारा सारा दिन तुम काम करोगे? हाँ। प्यार कब करोगे? कब करोगे? थारे क्या हो रहा है? मैं तो सारा सारा दिन काम करूंगा। है अपनी बात। सुन ले मेरी बात। सुना। इब ना साजन देर लगाइए, गोरी ते दिल की बतलाइए। न्यू कहता रे, न्यू कहता हरे राम ते शीला, क्या? कुछ दिन और हूरे रुक जाइए। इब ना साजन देर लगाइए, गोरी ते दिल की बतलाइए।